ओम शांति। हाणे भाव खे यादि कंदासीं। मां आत्मा पृथ्वी जे विच में वेठी आहियां। निराकार रूप में भाव खे यादि करो। मन में कोई बि ॻाल्हि हुजेव भाव खे ॿुधाए छॾो। आत्मा भाव सां सभु मन जी ॻाल्हियूं ॿुधाए थी परमात्मा खे। हाणे संकल्प करो मां आत्मा शांत स्वरूप आहियां। मां आत्मा प्रेम स्वरूप आहियां। मां आत्मा आनंद स्वरूप आहियां। मां आत्मा ज्ञान स्वरूप आहियां। मां आत्मा पवित्र आहियां। मां आत्मा शक्तिशाली आहियां। मुंहिंजो शरीर हिकदम निरोगी आहे। ओम शांति। अॼु मिठा मिठा श्री बाबा चवंदा मीठे मीठी बात। बाबा चवंदा कि सभिनि खां परे ते परे रहण वारो मां आहियां। माण्हू चईंदा आहिनि न असां हेॾो परे आया आहियूं दर्शन करण। लेकिन भॻवान त हिन सृष्टि खां बि परे रहींदा आहिनि। मथे एॾो मथे रहंदा आहिनि जिते साइंस वारा बि वञी न। ॾिसो साइंस वारा चांद ताईं त वञी सघंदा आहिनि न। भॻवान त चांद सूर्य खां बि पार रही एतिरो परे रहंदो आहे जिते सूर्य चांद जी रोशनी बि न पहुची सघंदी आहे। हिन सृष्टि ते त सूर्य चांद जी रोशनी पहुचे थी न। ही सूर्य चांद तारा छा आहिनि बत्तियूं आहिनि लाइटियूं आहिनि। भॻवान बाबा परमात्मा अची करे असांखे ज्ञान ॾेई करे असांजी बुद्धि जो तालो खोलंदो आहे। भई अञा ताईं माण्हू छा था सम्झनि कि सूर्य तारा चांद भॻवान आहे। लेकिन परमात्मा असांखे छा चईंदो आहे कि ये सृष्टि छा आहे रंगमंच आहे। त स्टेज रंगमंच मतिलबु खेॾण जो स्थान। त जीअं स्टेज ते मथे लाइटियूं लॻल हूंदियूं आहिनि न जिते खेॾंदा आहिनि मूवी खेल कूद नाटक थींदो आहे हुते लाइट बि त हुजणु ज़रूरी आहे न। त चईंदा बि आहिनि सृष्टि रंगमंच नाटक जिते असां नाटक था खेॾूं खेल था करूं। त हिन स्टेज ते लाइट केरु ॾींदो। सुबुह जो सूर्य ॾींदो आहे राति जो चांद ॾींदो आहे। चांद ऐं तारा अगरि तव्हां ॾिसो चांद जी बि रोशनी ॾाढी हूंदी आहे। जीअं त हाणे माण्हू एॾा बत्तियूं चालू करे छॾींदा आहिनि न शहरनि में एॾा वॾा वॾा उहो ठाहे छॾींदा आहिनि। ऐं मथे एॾो माण्हू सैटेलाइट रखी छॾे त हिन करे एॾी रोशनी न ईंदी आहे। लेकिन चांद मां बि सुठी रोशनी ईंदी आहे जॾहिं पूरो चांद हूंदो आहे। त बाबा चवनि था कि ॾिसो ये सूर्य चांद तारा त बत्तियूं आहिनि लाइटियूं आहिनि। हिननि खे तव्हां भॻवान था सम्झो है न। ऐं हिननि खां बि परे मां रही। माण्हुनि जो दिमाग़ त हिते ई आहे कि सूर्य चांद तारा भॻवान आहिनि। लेकिन सूर्य चांद तारनि खां बि परे भॻवान रहंदो आहे जिते अहिड़ी जॻह रहंदो आहे मथे जिते सूर्य चांद तारनि जी रोशनी बि न पहुचे। हुनखे चइबो आहे परम धाम निर्वाण धाम शांति धाम। जाता सभु आत्मायूं बि मथां खां हेठि चईंदा आहिनि न असां मथे आया मथां खां आया आहियूं मथे वेंदासीं है न। त तव्हां त चओ त असांजे अंदरि भॻवान आहे त चओ असां पंहिंजे अंदरि ई हली वेंदासीं न। भॻवान वटि वियो मतिलबु चओ पंहिंजे शरीर में ई हली मतिलबु कोई सेंस ई न आहे। इहे चइण जो त बिल्कुलु सेंस ई न आहे कि असांजे अंदरि भॻवान है न। छोजी अगरि माण्हू ॾाढो समझदार हूंदो न त समझदार व्यक्ति कॾहिं न चईंदो कि मुंहिंजे अंदरि भॻवान आहे।
न त चए जॾहिं माण्हू मरदो आहे त चईंदो आहे मथे वियो भॻवान वटि हुन समय नथो चए पंहिंजे शरीर जे अंदर ई हलियो अंदर काॾे हलियो हुन शरीर त जली वियो काॾे भॻवान त मथे रहंदो आहे जिते सूरज चांद तारनि जी बि रोशनी नथी पहुची सघे तॾहिं त हुनखे चईंदा आहिनि दूर देश जा रहण वारो आयो देश पर आहे न गीत बि ॾिसो गीत ठहियल आहे न दूर देश जो रहण वारो आयो देश पर आहे मतिलबु मथे परम धाम असां आत्माउनि जो रहण जो स्थान आहे उन उहो हिकु देश आहे हिकु अखंड महतत्व आहे जिते असां सभु आत्मायूं परमात्मा रहंदा आहिनि असां आत्मायूं त हेठि अची वियासीं खेल खेॾण हिन सृष्टि रंगमंच ते लेकिन हिन सूरज चांद तारनि खां बि परे परमात्मा मथे रहंदो आहे त सभिनि खां मथे परे परे भॻवानु रहंदो ऐं माण्हू हिते थोरो सो परे हली था वञनि चवनि था असां हेॾो परे आया आहियूं भॻवान जो दर्शन करणु हाणे भॻवान त चलो हुते बि तव्हां मन सां यादि कंदव हुते बि तव्हांखे भॻवानु इच्छा पूरी कंदो तव्हांजी लेकिन त बि परमात्मा चईंदो मां तव्हां खां ज्यादा परे रहंदो अगरि तव्हां सम्झो किथे के धार्मिक स्थान ते बि के तीर्थ स्थान ते बि तव्हां वञो ऐं सोचो कि असां हेॾा परे खां आया आहियूं भॻवान जो दर्शन करणु त बि तव्हां हितां वेंदव ट्रेन में बस में या कार में या जंहिंमें बि वञो लेकिन भॻवान त मथां खां हेठि ईंदा न आहिनि लेकिन पंहिंजी शक्ति ॾींदा आहिनि हाणे हू कीअं ॾींदा आहिनि उहो त उहो ई ॼाणे लेकिन भॻवान कॾहिं बि हेठि मूर्तियुनि में न ईंदा आहिनि ग्रंथ शास्त्रनि में न ईंदा आहिनि अगरि ॾिसो तव्हां गीता बि ध्यान सां पढ़ो न ग्रंथ शास्त्रनि में बि लिखल आहे लेकिन माण्हू ध्यान सां पढ़ंदो न आहे न गीता गीता हिकु अहिड़ो शास्त्र आहे जंहिंमें सच लिखल आहे ऐं सिखनि जे ग्रंथ में आत्मा परमात्मा जी वाणी महिमा ॾाढी सुठी आहे लेकिन माण्हू हुन परमात्मा खे बि देहदारी गुरूअनि में मिलाए छॾियो मतिलबु सभु जे माण्हू खे अॼुकल्ह सभु मिक्स करे खिचड़ी सुठी लॻंदी आहे न अॼुकल्ह माण्हुनि खे मिक्स वेजिटेबल खटाई मिठो इहे बि विझ इहे बि विझ ईअं आहे न सभु कुझु हिक ॿिए में सभु विझी छॾियो अथनि बसि हा ठीकु आहे हलो लेकिन भॻवान आहे देहदारी गुरू संत सन्यासी अलॻि आहिनि भॻवानु आहे हुनखे असां कीअं मिलाए सघंदा आहियूं न त बाबा चवनि था की सभिनि खां परे ते परे रहण वारो केरु मां लेकिन असां भॻवान खे हिते वेठे बि असां यादि कंदासीं न त उहो सेकेंड में असांजी मदद कंदो आहे सेकेंड में असांजी मदद कंदो आहे हुनखे टाइम न लॻंदो छो जो उहो त हिकु परम आत्मा आहे शक्तिशाली आत्मा आहे ऐं हुन वटि कहिड़ी आवाज़ वेंदी आहे मुख जी आवाज़ न वेंदी आहे इहे जो माण्हू जोर जोर सां रड़ियूं करे भॻवान खे सॾु कंदा आहिनि न कहिड़े बि नाम सां करनि लेकिन भॻवान वटि असांजी मुंहं जी आवाज़ न वेंदी भॻवान वटि असांजी मन जी आवाज़ वेंदी मन जी त कोई आवाज़ ई न हूंदी आहे मन त संकल्प कंदो आहे न शुद्ध संकल्प कंदो त अगरि असां मन सां भॻवान खे यादि कंदासीं न त भले ई तव्हां कलाक पाठ पूजा न करो जाप न जपो सिमरन न करो लेकिन तव्हां हिकु सेकेंड में मन सां यादि कयो न त तव्हांजी मथे उहो मन जी आवाज़ परमात्मा ताईं वेंदी ऐं तव्हांखे शक्ति मिली वेंदी हिकु सेकेंड में त माण्हू कलाक केॾा ॾींहं व्रत जप तीर्थ कंदा रहंदा आहिनि केॾा ॾींहं माण्हू महिनत कंदा रहंदा आहिनि त भक्ति महिनत कराईंदी भक्ति छा आहे भक्ति में माण्हुनि खे महिनत लॻंदी आहे ऐं ज्ञान में छा थींदो आहे ज्ञान में असांखे समझ मिलंदी हाणे सम्झ में अची वियो भई भॻवान त मथे रहंदो आहे हुन वटि त मन जी आवाज़ ईंदी त बसि मां मन सां यादि कयां न मां छो फालतू में हेॾी जोर सां रड़ियूं करां मां छो हेॾे होॾे भटकां मां छो एॾा ख़र्च
करां, भक्ति में ख़र्च बि केॾा थींदा आहिनि, हाणे केॾा ख़र्च थियनि, त्योहार ते त्योहार माण्हुनि जा केॾा ख़र्च, अॼु इहो माण्हुनि जो अधु पैसो त भक्ति में ई ख़तम थी वेंदो। परमात्मा चईंदा आहिनि कि मां तव्हांखे स्वर्ग जहिड़ी दुनिया ठाहे ॾिनी, स्वर्ग सोने जी दुनिया। हिन सृष्टि ते पहिरियों न सभिनि जा घर सोने जा हुया। हुन समय माण्हू घटि हुया त धन ॾाढो हुयो, भई घर में बि ॾिसो पहिरियों थोड़ा माण्हू हूंदा आहिनि त जास्ती धन हूंदो आहे, धीरे धीरे घर में माण्हू वधंदा आहिनि त उन रीति धन सभिनि खे ॾियणो पवंदो आहे। त उअं ई हिन सृष्टि ते पहिरियों पॉपुलेशन घटि हुई त धन बि ॾाढो हुयो, सोने हीरे जा महल हुया, माण्हुनि जा घर ठहियल हुया। पोइ धीरे धीरे दुनिया में जीअं जीअं धर्मनि जी वृद्धि थी, तीअं तीअं दुनिया में धन बटिजी वियो, ॿियो धर्मनि जी वृद्धि थी, धन बि बटिजी वियो, पोइ भक्ति में बि माण्हू ॾिसो केॾो धन ख़र्च कंदा आहिनि, केॾा माण्हू मूर्तियूं ठाहिण में, मालायूं चढ़ाइण में, उन्हनि खे कपिड़ा पाराइण में, खुदि खाइण लाइ न हूंदा लेकिन महांगा महांगा कपिड़ा वठी करे उन्हनि खे चढ़ाईंदा, पोइ काॾे वेंदा, पुजारी खणी वठंदा, त उहो बि ॾिसो, उहो बि तव्हांजे लाइ मूर्तियूं ठाहे वेठा आहिनि, तयार करनि था, त उन्हनि खे बि कुझु त मिलणो खपे न, त उहो उन्हनि खे मिली वेंदो। पर हिन सां प्राप्ति छा थी वठे, थोरो समय माण्हू खे ख़ुशी थींदी आहे, उहो ख़ुशी जो माहौल थी वेंदो आहे, सभु मिलंदा आहिनि कंदा आहिनि, लेकिन पोइ वरी ओड़ो जो ओड़ो ई थी वेंदो आहे, वरी घर गृहस्थी, वरी कोई सिक सिक, वरी कोई लड़ाई झगड़ो, वरी उहो ई जीवन, वरी साल खां पोइ उहो ॾींहुं माण्हू वेट कंदा, चईंदा हा इन त्योहार ॾींहुं केॾो मज़ो ईंदो आहे, ईअं कंदा आहियूं, त छो ईअं छो, त असां चाहियूं था रोज़ ईअं रही सघूं, उन ॾींहुं सभु माण्हुनि खे एॾी ख़ुशी छो थींदी आहे, छोकी सभु माण्हू ॾिसो हाणे सभु माण्हू हिक जे सहारे हलंदा आहिनि, हिक खे मञी करे हलंदा आहिनि, त हिक उन ॾींहुं हिक खे ई माण्हू पूजंदा। हाणे ॾिसो जॾहिं राम जी मूर्ति स्थापना थी हुई जनवरी में, त सभु माण्हू, सभी माण्हुनि जो ध्यानु हुन मूर्ति ते, पूरी विश्व जो, वातावरण केॾो सुठो थी, ईअं ॾिसो दिवाली ॾींहुं माण्हू सभु लक्ष्मी नारायण की यादि कंदा आहिनि, त हुन रीति वातावरण माण्हुनि जो सॼो ध्यानु हुन हिक ते ई हूंदो आहे, ऐं हीअं घर में ॾिसो कोई कंहिंखे, कोई कंहिंखे, कोई कंहिंखे, कोई कंहिंखे, त उहो हिकु आहे केरु, आख़िर हिकु वॾो केरु, हिंदू चईंदा असांजा देवता वॾा, सिख चईंदा असांजा गुरू वॾा, मुस्लिम चईंदा असांजा वॾा, इहे कृष्ण चईंदा असांजा वॾा, हाणे हिकु कंहिंखे चुनो जेके सभी रोज़ यादि करनि, जंहिंसां माहौल सॼो सुठो रहे, ख़र्चो बि न थिए, त उहो हिकु मथे ई रहंदो, ॾिसो अॼु माण्हू लक्ष्मी दिवाली ॾींहुं लक्ष्मी नारायण की यादि कनि, त उहो परमात्मा ई मथां वेही करे हुन लक्ष्मी नारायण जे रूप में सभिनि खे शक्ति ॾे। हाणे माण्हू गुरु नानक देव खे यादि कई, गुरु नानक देव त साधारण व्यक्ति हुया, पहिरियों त देव थोड़ी हुया, पहिरियों त साधारण इंसान ई हुया न, हुननि परमात्मा खे यादि कयो त हुनमें उहा शक्ति आई, जेके तव्हां गुरु नानक देव जो जनम ॾींहुं मल्हायो था न, उन ॾींहुं उनजो जनम ॾींहुं न हुयो, गुरु नानक देव जी आत्मा त हुन शरीर में आई, छो जी जंहिंजो तव्हां कल्ह जनम ॾींहुं मल्हायो हुन केॾा दुख ॾिठई, हाणे कोई एॾो धर्म, सिख धर्म जो स्थापक एॾो दुख ॾिसे, ईअं त लॉ न आहे, त उहो त हुन परमात्मा खे एॾो यादि कई, उन भॻवान खे यादि कई, उहो भॻवान न आहे, हीअ असांखे पक्को मन में करणो आहे कि कोई बि देवी देवता, गुरु संत सन्यासी
चाहे राधे कृष्ण चाहे लक्ष्मी नारायण चाहे राम सीता आहे चाहे कोई हिंदू धर्म जो आहे चाहे मुस्लिम धर्म जो आहे चाहे कहिड़े बि धर्म जो कोई बि भॻवान न आहिनि सभु हुन परमात्मा खे यादि करे शक्ति वठंदा आहिनि त उहो एॾो दुखी हुया दुनिया जे संसार जो दुख ॾिसी ख़ुदि जो या जंहिंजो बि हुन ॾिठो त परमात्मा तरफ़ माण्हुनि खे वैराग्य अची वेंदो आहे न दुनिया में मज़ो ई न ईंदो आहे एॾो दुख अॼु ॾिसो माण्हू IIT पढ़े एॾो माण्हू पैसो ख़र्च करे महिनत करे न एॾे डॉक्टरी जो पास एग्ज़ाम पास करे न डॉक्टरी सॼे चांहि था विझनि डॉक्टर फर्स्ट क्लास पास थियण वारो इंजीनियरिंग कॉलेज में डॉक्टरी जो कॉलेज छॾे करे माण्हू चांहि था विझनि छो था विकिणनि छो जे माण्हुनि खे हुते वञी ॾिसनि था त कूड़ पाप आहे त उहो करणु नथा चाहिनि त गुरु नानक देव जी दुनिया में ॾिठो वञे एॾो दुख आहे ईअं आहे ईअं आहे ईअं आहे त हुननि खे बि वैराग्य अची उहे भॻवान खे यादि कई हुननि त उहो त गुरु नानक देव जी आत्मा उहो जेको इंसान आहे न हुनजे शरीर में उहा आत्मा प्रवेश थी करे हुन चई जप साहिब त सुख मिले मतिलबु हुन साहिब खे जपो त सुख मिले बसि हुन 2 शब्द चई ऐं उहा आत्मा वञी करे ॿियो शब्द ॿिए जे शरीर में आत्मा प्रवेश थींदी आहे न परमात्मा न आहे हुनजे शरीर में हुनजे शरीर में जंहिं सिख धर्म जी स्थापना कई न उहा आत्मा मथां खां हेठि आई पोइ हुन ॿियो जन्म वञी करे पंहिंजो सिख धर्म स्थापना कई त उहे बि साधारण व्यक्ति हुया हुन बि भॻवान खे यादि कई त असांखे बि हुन परमात्मा खे यादि करणु खपे ऐं हुन चई छा सिर्फ़ु जप साहिब त सुख मिले जंहिंमें मथां खां जेकी आत्मा आई असां सभु बि मथां खां ई आया आहियूं लेकिन हुन समय हुन सिख धर्म जो पाठ शुरू थियणो हुयो त मथां खां हेठि आत्मा लथी हुन चई जप साहिब त सुख मिले हुन खां पोइ ग्रंथ ठहे पहिरियों थोरी हुया ही ग्रंथ शास्त्र न हर धर्म में पहिरियों ग्रंथ शास्त्र न हूंदा आहिनि पहिरियों त मथां खां हेठि उहा आत्मा ईंदी आहे उहो पंहिंजो धर्म स्थापना करण लाइ 2 शब्द चईंदी आहे की बसि भॻवान खे यादि करो त सुख मिले जीअं गीता में लिखियल आहे मन मना भव मध्याजी भव इहे सिख धर्म चईंदा आहिनि जप साहिब त सुख मिले ईअं क्रिश्चन माण्हू चईंदा आहिनि रिमेंबर गॉड त तव्हां हेवन में हली वेंदो त सिर्फ़ु 2 शब्द ई आहिनि 2 शब्दनि जा माण्हू एॾा वॾा ग्रंथ शास्त्र ठाहे छॾिया ऐं हुन ग्रंथ शास्त्रनि खे माण्हू छा थो सम्झे भॻवान थो सम्झे त ईअं शांति सां वेही करे सोचो बीज खां सोचो न शुरूआत खां सोचो कल्ह त माण्हू धूमधाम सां मल्हायो लेकिन आख़िर उहो साधारण व्यक्ति हुन छा कई कीअं कई असांखे बि हूअं ई हलणो आहे या सिर्फ़ु ईअं ई पब्लिक जे पुठियां हलंदा हलो बसि हलंदा हलो कंदा हलो कोई डॉक्टर ठहींदो अॼु माण्हू अगरि कोई वॾो डॉक्टर ठही वञे ऐं कंहिंखे डॉक्टर ठहिणो हुजे त उहो ईअं ई चईंदो न भई तव्हां डॉक्टर कीअं ठहियो छा पढ़ाई पढ़ियो कहिड़ी किताब खयों तव्हांखे कीअं ख़्यालु आयो डॉक्टर थियण जो त उहो ख़ुदि बि ठहींदो कि सिर्फ़ु डॉक्टर जा जनम ॾींहुं मल्हाईंदो रहंदो डॉक्टर खां मिली करे ख़ुशी थींदो रहंदो डॉक्टर जी महिमा ई ॻाईंदो रहंदो डॉक्टरनि जी आरती उतारंदो रहंदो डॉक्टरनि खे मालायूं चढ़ाईंदो त इहो असांखे सिखणो आहे परमात्मा चईंदा आहिनि अॼु माण्हू कृष्ण जन्माष्टमी था मल्हाइनि रामनवमी था मल्हाइनि नवरात्रि ईअं अलाए कंहिंजा कंहिंजा छा छा मल्हाईंदा न अॼु गुरु नानक देव त साधारण व्यक्ति आहे लेकिन हुनजो एॾो ऊचो नाम माण्हू एॾो जनम ॾींहुं एॾो छो था मल्हाइनि हुन छा कई कहिड़ा कर्म कई ऐं कीअं कई पंहिंजे में शक्ति थोरी आहे हुन त भॻवान खे यादि करे शक्ति वरितई न त असांखे बि हुन जहिड़ो ठहिण लाइ ओड़ा कर्म करणा पवंदा न हुन रीति भॻवान खे यादि करणो पवंदो हुन थोरी ग्रंथ शास्त्र पढ़े हुन थोरी कुझु जाप जपी हू त हिक जी यादि में रही करे हर कर्म कंदा हुया हिक परमात्मा खे मथे यादि करे
ऐं इहे सम्झंदा हुया कि सभु आत्मायूं परमात्मा जी संतान, मां बि आत्मा आहियां, मां बि परमात्मा जी संतान आहियां। है न, हुननि जो इहे ई त हुयो, सभु परमात्मा जी संतान आहिनि, असां सभु आत्मायूं आहियूं, हिकु परमात्मा जी संतान आहियूं। उहे देह जे धर्मनि ते ध्यानु न ॾेई करे आत्मा स्वभाव आहे। त ईअं असांखे सिखणो आहे न। हिते त माण्हू ॾिसो ईअं सिख माण्हू केॾो था करनि, लेकिन हिनखे पालन करनि था। अॼु सिख हिंदू, सिख मुस्लिम केॾो लड़नि था माण्हू, न? कोई हुननि जे ग्रंथनि खे कुझु करे छॾे, कोई कुझु करे छॾे। ईअं गुस्सो कंदा हुया गुरु नानक देव। अच्छा, गुरु नानक देव जे साम्हूं अगरि ग्रंथ हुजनि हा ऐं कोई हुननि जे ग्रंथनि खे ईअं करे हा त उहो हुननि खे तलवार खणी मारे हा? पहिरीं ॻाल्हि त हुननि जे साम्हूं ग्रंथ हुया ई न, है न? जातां खां इहे धर्म शुरू थिया हुते त ग्रंथ हुया ई न। त माण्हू उन्हनि ई ग्रंथनि खे भॻवान, वरी ग्रंथनि खे माण्हू कुझु करे बि थो त हुननि खे माण्हू तलवार खणी मारनि था। त असां त बिल्कुलु विपरीत था हलूं न हुननि जी शिक्षाउनि खे पालन करे थोरी था हलूं। त काथां प्रसन्न थींदी गुरु नानक देव जी आत्मा, है न? थोरो बि माण्हू कोई कुझु चई छॾे त इहे असांखे सिखणो आहे। कंहिंजे चइण सां कुझु ख़राबु थोरी थी वेंदी। अॼु कंहिं कुझु चई बि छॾियो सिख धर्म वारनि खे त हिन गुस्से में अची करे तलवार खणी मारो न। इहो हुननि जी हिंसा हुन समय हुयो, लड़ाई झगड़ो थोरो थियो हुयो मुगल हुननि में। हिन जो मतिलबु इहो थोरी की असां बि तलवार खणी लड़ूं। त इहे त्योहार मल्हाइण अर्थात जनम ॾींहुं मल्हाइण अर्थात हुननि जे गुणनि खे पंहिंजे जीवन में धारण करे, हुननि जे गुणनि खे पंहिंजे जीवन में धारण करे हलनि। ऐं भॻवान वटि हमेशह असांजी मन जी आवाज़ पहुचंदी आहे। कॾहिं बि मुख जी आवाज़ भॻवान वटि न पहुचंदी आहे परमात्मा, छो जो उहो त शांती जो सागर, मथे त सदा ई शांती रही। परम धाम में जाते परमात्मा रहंदे न उते कोई आवाज़ न हूंदी, उतां जो नाम ई आहे शांती धाम। तॾहिं त माण्हुनि खे सभिनि खां ज्यादा सुठो छा लॻंदो? शांती। अॼु कंहिंखे बि चओ त चईंदा शांती सुठी लॻंदी। ऐं शांती में जो भॻवान जो अनुभव थींदो आहे न, उहो काथे बि कीअं बि काथे बि तव्हांखे न, है न? जॾहिं मन शांत हूंदो न, मन शांत, मुख शांत, हिकदमि साइलेंस, पंहिंजे मन में परमात्मा जी यादि हूंदी आहे त उहो जो प्राप्ति थींदी आहे न, उहो तव्हां केतिरा बि जप तप तीर्थ करे वठो, तव्हांखे उहो प्राप्ति न थींदी। वो जो शांति में रही करे। त बाबा असांखे चवनि था कि मां त हिन सूर्य चांद तारनि खां बि परे रहंदो आहियां, जाते सूर्य चांद जी किरनियूं बि न पहुची सघंदियूं आहिनि। ऐं हुते कोई बि आवाज़ मुख जी न वञी सघंदी आहे। हिन करे अगरि मूंखे यादि करणो आहे, मूंखे पंहिंजे मन जी ॻाल्हियूं ॿुधाइणियूं आहिनि, मूंखां प्राप्ति करणी आहे, त मूंखे कीअं यादि करो? खुद खे आत्मा समझो, मूंखे निराकार रूप में मथे यादि करो, मन सां यादि करो। मन में जो अलॻि अलॻि वीचार ईंदा आहिनि न, हुननि खे थोरी समय शांत करे सिर्फ़ु हिकु ई वीचार रखो कि हाणे मां परमात्मा खे मथे यादि कयां, है न? उहो मां पंहिंजे पीउ खे मथे यादि कयां। हुनजी महिमा जो गुरु नानक देव गाईंदे, हुन महिमा स्वरूप सां यादि कर कि वो ही एक ओंकार है, तो वही आत्मा है जो मथे रहंदी आहे, अशरीरी, अजन्मो आहे, निर्भय आहे, सर्वशक्तिवान आहे, कंहिं बि योनि में नहीं, है न? माण्हू थोड़ी था पढ़नि, भॻवान कॾहिं बि कंहिं योनि में न ईंदो, मनुष्य योनि में बि न ईंदो। ऐं माण्हू छा था चवनि? कण कण में भॻवान। त ग़लति थियो न? अॼु तव्हां हर हिक जो अर्थ कंदव न, तव्हांखे सभु ग़लति लॻंदो। जबकि पोड़ी में आहे अर्जुनी, कंहिं योनि में न ईंदो आहे उहो, त तव्हांजे अंदरि कीअं हूंदो? कच्छ मां छोतार वठी कीअं ईंदो? कण कण में कीअं ईंदो? या त पोड़ी मां इहे अक्षर कढी छॾो, या इहे चइण छॾे छॾो कि भॻवान सर्वव्यापी आहे, है न? कि योनि में ईंदो ई न आहे, उहो त सदा परमात्मा मथे ई रहंदो आहे।
ईंदो बि आहे, अवतरित थींदो आहे, पंहिंजो कमु करे वापसि हली वेंदो, कॾहिं पंहिंजो कोई शरीर न वठंदो, चाहे जीव जंतु जानवर जो बि शरीर न वठंदो आहे, न ही मनुष्य शरीर वठंदो। त हर हिकु ॻाल्हि जो अर्थ सम्झी करे असां परमात्मा जी महिमा कंदासीं न, त ही यथार्थ परिचय सां असां भॻवान खे यादि कंदासीं ऐं हुन खां प्राप्ति थींदी, तॾहिं असांजो भलो थींदो। तव्हांजे भले सां ई सर्व जो भलो थींदो, चइण सां न थींदो। बोले सोनिया सरसीअ का सर्व जो भलो, पहिरियों ख़ुदि जो भलो करो, पहिरियों ख़ुदि हुनखे यथार्थ रीति यादि करे ख़ुदि जो भलो करो, त ई त सर्व जो भलो थींदो न। त सिर्फ़ु मुख सां न चइणो, असांखे अर्थ सम्झी करे हुनखे स्वरूप थी करे सोचे सम्झी करे। अॼु ॿार अगरि रटा दोतू करे पास बि थी वञे त माउ पीउ ऐं टीचर त फट चईंदा, ॿुधो आहे इहे त कुझु रटे करे पास, त माण्हू बि छा था कनि, कुझु करनि था, बसि रटा दस्तू करे करे हा भई ठीकु आहे ठीकु आहे ठीकु आहे ठीकु आहे भई थोरा बि ग्रंथ शास्त्र यादि थी विया, सुखमनी आहे हिनमें पंजाबी में कुझु यादि थी वियो, संस्कृत जो श्लोक यादि थी विया, गीताउनि जा, बसि इहे भॻवान आहे। अर्थ जीवन में नज़र अचणो खपे, हुननि जे संकल्प बोल कर्मनि में नज़र अचणो खपे उहो ॻाल्हि, तॾहिं त मञदासीं न हा भई इहे समझदार आहे। न त चईंदा ॿुधू, चवनि था सर्व जो भलो, ऐं हिते कोई कुझु करे थो त तलवार सां गलो था काटे छॾनि, तलवार त हथ में ई खणी था त माण्हू वैसे ई थो। अच्छा मीठी मीठी सिकी लॻे ॿारनि प्रति माता बाप दादा जो यादि प्यार रूहानी बाप जी, असां सभिनि रूहानी ॿारनि खे नमस्ते, असांजी बि रूहानी माता बाप दादा खे यादि प्यार गुड मॉर्निंग और नमस्ते वरदान आहे। परम पूज्य ठही परमात्मा प्यार जो अधिकार प्राप्त करण वारा संपूर्ण स्वच्छ आत्मा खां, बाबा चवनि था स्वच्छ आत्मा केरु, जीअं पंहिंजी घर खे चीज़नि खे माण्हू साफ़ सुथिरो रखो न, ईअं पंहिंजे रोज़ मन बुद्धि खे शुद्ध करे रखो, हुनखे चइबो आहे स्वच्छ। कंहिंजे प्रति बि कोई नेगेटिव व्यर्थ भाव न हुजिणो, है न, कोई बि असांखे फालतू वीचार, विकारी, विकल्प, व्यर्थ, नेगेटिव अहिड़ो वीचार असांजे मन बुद्धि में न हुजिणो खपे। असांजा संस्कार ॾाढा सुठा हुजणा खपनि, हुनखे चइबो आहे स्वच्छ आत्मा। हुन आत्मा जे मन जी आवाज़ भॻवान वटि जल्दी पहुचे। नियम मर्यादा आहिनि, असांखे नियम मर्यादा आहिनि, लेकिन अगरि असां हुन नियम मर्यादाउनि में असां हलूं था सुठी ॻाल्हि आहे, ॿिया बि हलणु चाहिनि था, लेकिन जाने अनजाने सम्झो भूल थी वई करे वई, त अगरि कोई माण्हू हुननि खे उल्टो सुल्टो चई छॾे त उहो भॻवान सां बि दूर थी वेंदा आहिनि न। के धार्मिक स्थान जो कोई नियम हुजे ऐं उते कोई माण्हू ईअं ई हली वञे त अगरि उतां जो माण्हू प्यार सां सम्झाईंदो त माण्हू खे वापसि वञण जी इच्छा बि न। हाणे गुरुद्वारनि में ॾिसो कोई अगरि मथे धक न उहो करे त कोई केॾो रूडली चईंदा त माण्हू भॻवान खे मञणु छॾे कोई उतां जे माण्हुनि जो ॻाल्हाइण कंहिंजो त सुठो हूंदो आहे, कंहिंजो त न बि हूंदो आहे। गुरुद्वारे में हर धार्मिक स्थान में पंहिंजा पंहिंजा नियम हूंदा आहिनि, घर में बि हूंदा आहिनि न। चाहे तव्हां पंहिंजे ॿारनि खे सिखाए था, तव्हांखे कोई ॻाल्हि केॾनि समय खां कोई सिखाए थो, तव्हांजे दिमाग़ में अञा ताईं न पहुचियो आहे, त तव्हां हुन ॿारनि खे सिखाइण लाइ अगरि उहो अञा ताईं न सिखिया त असांखे उल्टा सुल्टा शब्द छो यूज़ करणा, है न। त बाबा चवनि था पंहिंजे मन खे शांति शुद्ध रखो, पंहिंजी बुद्धि खे शुद्ध रखो, तॾहिं असांजे मन जी आवाज़ परमात्मा ताईं पहुचंदी। न त इन में दुनिया दारी में ईअं थो करे फलानो फलानो मुख सां चई छॾियो, राम राम कृष्ण कृष्ण वाहेगुरु वाहेगुरु थी वियो, त कोई फ़ाइदो न। स्लोगन आहे ज्ञान के खजाने के स्वयं में धारण करे हर समय हर कर्म
सम्झी करे करण वारा ज्ञानी तूं आत्मा ठहो। हर ॻाल्हि खे बाबति सोचे सम्झी करे करो तॾहिं तव्हांखे चईंदासीं ज्ञानी तूं आत्मा, न त असां छा थी वेंदासीं, भगत थी वेंदासीं। भगत बुद्धू थी वेंदा। भक्तनि खे चओ हिन पत्थर में भॻवान जो मथो टेक त उहो टेक। भक्तनि खे चई तोखे इहे बुखार थी न, हुन नदी में सनानु करे त लही वेंदो। हा, उहो करण बि हली वेंदो, है न। भावना जो भाड़ो त भॻवान ॾींदो ई सही, लेकिन अगरि असां थोरो सो सम्झूं कि भई मूंखे बीमारी छो थी आहे, मूंखे सूरु छो थियो, चलो ठीकु आहे। अगरि भॻवान हुन पाणी में सनानु करण सां मुंहिंजी भावना पूरी कंदो त मां हिते ई मन सां ई यादि थी करां, भॻवान सां क्षमा थी मांगा, मूंसां कोई भूल थी हुजे त मूंखे क्षमा करो। कहिड़े बि जन्म जो इहो मुंहिंजो जो बि कर्म हूंदा हिनखे हिन जे लाइ मां क्षमा थी मांगा। हुन परमात्मा जी यादि में पंहिंजी आत्मा खे सनानु करायो न, त सभु बीमारियूं दूर थी। अच्छा, ओम शांति। बाबा खे यादि करो।